और धरम एन्दा अच्छा धरम हिके, एन्दा बढ़िया हिके, लेकिन नाम बलकत की अज्जो इज्जो भटकारा लक्करदत। तो नमा गे भटकारना मल्ला अज्जो इज्जो, और नेकन हूँ एकअम अज्जो काला लगनय, एकअम धरम नना लगनय, नेकन हूँ इन्ना सिकैत मल्ला नन्ना, इन्ना सत्य और प्रेम और सेवा गही रस्ता नू नमा गे काना रई। तो हे एंग्है आयो बाबा, भाई बहिन बगैरो, एंग्है भी बहुत समस्या और दुख और तकलीफ रहचन, लेकिन इन्ना एन भी दूसरे तरह भटकर की रहचन, एन भी धर्मन अख़ते हुए भी बल्ला लगियन और दूसरे तरह किरकी रहचन, लेकिन एंगा गे भी दुखे मंजा। तो कालने कालतेम मुड़नय होले भगवान बअनय कि याद नन्नय, मा मुड़नय होले मुरुख सोझेम कानय। से ले एन भी मुड्डियन, एंगा गे भी दुखे बरचा। से ले एन भी चाला अयोन याद नंजन, धर्मेसिन याद नंजन, और इन्ना चाला टोंका नू बरना शुरू नंजन, और इन्ना एंग्है एका लेखे दुखे रहचा, आ दुखे और समस्या इन्ना गेच्छा मंजा केरा। से ले एन आयो बाबा भाई बहिन, एन निमन बआ चाहेन, ई धरतीन, ई इन्ना चन्हो पद्दा ता आयो बाबा भाई बहिन, इया गेच्छा गेच्छा ती बरचका रअदय, इन्ना राँची मंडर एकअम जुती बरचका रअदय, आयो बाबा भाई बहिनिरिन, एन बआ चाहोन कि चाला टोंका काना कभी अमके अम्बा। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, नीम इन्ना एन्दा एकसन कालोर, इन्ना पूरब कालोर, पूरब नू हूँ मा ख़क्खरो, पच्छिम कालोर, पच्छिम नू हूँ मा ख़क्खरो, उत्तर कालोर, उत्तर हूँ मा ख़क्खरो, दक्खिन कालोर, दक्खिन हूँ मा ख़क्खरो, एकसन हूँ सुख शांति नमा गे मा ख़क्खरो। से ले एन बआ चाहेन एंग्है आयो बाबा भाई बहिनरिन, चाला टोंका जरूर से जरूर बरे, असन तिम नमा गे सुख और शांति ख़क्खरो। इन्दिम कोड़हे, इन्दिम कोड़हे दुखु नमा गे रओ। असन भाई बहिन मिलजुल के नाम इन्ना चाला अयो गही महिमा ननोत तो असन जरूर नमा गे सुख ख़क्खरो। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन बगरो, निमन एन बहुत इन्ना एंगा गे समस्या रहचा, दुखे रहचा, इन्ना दूर मंजा केरा। और एंग्है इन्ना एन्नेम प्रार्थना सभा बरचकी रहचन, आ बारी, कालो बारी, एंगा गे, एंग्है इन्ना, मने थैला रहचा, आ थैला एंग्है खतरा केरा, और आ थैला नू एंग्है बहुत सारा इन्ना एंग्है डॉक्यूमेंट गुट्ठी रहचा, आ पैसा भी रहचा 1800 रुपया। लेकिन इन्ना एंग्है पद्दा ता आलय दिम पेत्तका रहचय, लेकिन इन्ना मेना लगियन तो मल तेंगा लगियय, लेकिन इन्ना चाला टोंका केरान और चाला टोंका नू केरान और 3 दिन इन्ना पूजा नंजान, 3 दिन पूजा नंजान, चाला अयो गे अम्म चिच्चान, तो एंगा गे आ पैसा भी इन्ना ख़क्खरा और मोबाइल भी ख़क्खरा केरा। से ले एन चाला अयो धर्मेस बाबा, एन निमन बआ चाहेन, चाला अयो महिमन कभी अमके अम्बा। और ओन्टा सवाल रई एंग्है, इन्ना एंग्है बछरू, इन्ना गाय या बछरू, इन्ना दोनों एंग्है, इन्ना खेड्ड भी पुख़के किरकी रहचा और गाला गुसन इन्ना पूरा से एकदम पुख़के किरकी रहचा। लेकिन एन चाला अयो सिवाय नेकन हूँ ना डॉक्टर, ना वैद्य, ना नेकन हूँ मा मिख़ियन। और चाला अयोन एन गोहरारा हेलरन, हे चाला अयो, हे धरती अयो, उल्ला माख़ा निंगन एन सेवा ननेन, पूजा ननेन, याद ननेन, निंग्है ओहमा ननेन। लेकिन इन्ना एन वैद्य मेख़ोन, ना डॉक्टर मेख़ोन, लेकिन इन्ना एंग्है बछरोन कोड़े नंदी का मा नंदी, एन नेकन भी बल्लेन, चाला अयो निंग्है सिवा नेकन बल्लेन। बाचान, बेटी, जरूर 5 दिन नू निंग्है बछरू गही पुख़कन मेटबोन चिओन बेटी, बाचा। और सचमुच नू 5 दिन मखचान तो इन्ना एकदम खतम मंजा केरा। से ले एन बआ चाहा लगेन हे एंग्है आयो बाबा भाई बहिन गुट्ठी, इन्ना इस्तन एन्देर दवई मा नंजान, बस नंजान एन चाला अयो हेद्दे केरान की चाला गुस्ता झंडा, झंडा गुस्ता ख़ज्जन मखचान और भोंडू गही ख़ज्जन मखचान। तो एंगन चाला अयो तिंगिया कि भोंडू ख़ज्जन ओन्दराय बिटी और मखय, और तितली गही अतख़न ओन्दराय बिटी और मखय। बाचा मिलाचान कि मखचान, छबचान, चिच्चान, अदगी दरद भी कम मंजा, पुख़का भी ओहरारा केरा। से ले एन बआ चाहेन एंग्है आयो बाबा भाई बहिन गुट्ठै निमन। चाला अयो एमनिया इन्दा शक्ति रई, नमा गे दवाई भी बेद्दना माना मनो। आशीष अम्म गुट्ठी आदिम एंगा गे अम्म दवाई हिके। से ले एन आयो बाबा भाई बहिन निमन एन बआ चाहा लगेन कि इन्ना चाला अयो नम्है पद्दा पद्दा नू, नम्है इन्ना एड़पा एड़पा नू इन्ना झंडा गही रूप नू दिस्तार चाहा लगी। नेखय इन्ना इबसरका खोबसरका इन्ना लेके इन्ना होरमारिन इन्ना बेद्दा लगी, ओन्द्रा लगी, ओन गुसन ओन जूट नना लगी। से ले एन बआ चालगेन आयो बाबा भाई बहिन होरमा इन्ना चाला टोंका, चाला सेवा नन्ना, आयो गही महिमान कभी अमके मोधरा। एंग्है आयो बाबा भाई बहिन गुट्ठैरो, इन्ना ई आदिवासी सत प्राकृतिक सरना धरम, सत गही, प्रेम गही, सेवा गही डहरे दागे बरचकी रई। तो इन्ना नमा गे सत गही डहरे नू काना मनो, प्रेम गही कत्थन कछनखरना मनो, सौभाग इन्ना नमा गे इन्ना एवंदा सुंदर इसन लग्गा लक्की रई, इन्ना नाम इन्ना एरा की इन्ना एवंदा सुंदर लग्गा लक्की रई, इन्ना इन्दिम नाम पैसा कौड़ी कुदबो चोत, लेकिन नमा गे खुस मा लग्गो, लेकिन इन्ना एन्ने पंडरू किचरी, लाल परी साड़ी एरर की एवंदा खुस लग्गी, एवंदा बढ़िया लग्गी। और इन्ना नम्है प्रकृति गही माला, इन्ना नाम प्रकृति गही पुजारी हिकदत, तो इन्ना नम्है समाजन बढ़बआ गे, ई लेखेम इन्ना नमा गे ओन गुसन ओक्कोत और भजन कीर्तन ननोत, अकय खुशी लग्गो। हे एंग्है आयो बाबा भाई बहिन गुट्ठै, कभी अमके अम्बा, चाला आयो गही महिमा, चाला आयो गही याद नन्ना। हे इतनेम बअर की एन एंग्है वक्तन अंत नना लगेन। और ओन्टा छोटे सोन बेंजा डंडी, इन्नेले ता नम्है रीति रिवाज, इन्नेले ता नम्है खीड़ नाच, इन्ना एका लेखे रई अदिन भुलरालदत, तो ओन्टा बेंजा डंडी पाड़ा लगेन। जय धरम। नितई बाड़ांग बंगेला, हाँ, राजा कहाँ गेला। हे ला कोठोरी कोठरे रानी कांदय। हाँ, दे कोठोरी कोठरे रानी कांदय। सुखला पातई नोड़ी चाली गे। हे ला तई